चितरंजन उरांव बोलत हियो। आज हम तोहनी कर बीच में हमनी कर आदिवासी समाज सरना धर्म के हमनी प्रचार करे कर जो एक प्लानिंग करिएला और विचार करिएला और हमनी कर समाज कर जो आदमी मन के देखिए तो कभी कभी बहुत ज़्यादा निराशा हो जाएला। तो हमनी के हम बताए चाहिए सारे आदमी मन के कि देख, हमनी बहुत क्षेत्र में और बहुत जगह, सब जगह तो हमनी ही है, लेकिन काल हमने हर जगह पिछड़त ही है, काल पिछड़े लागल है। तो आज हम इस बात के हम बताए चाहती है कि हमने बहुत संख्या में ही है, लेकिन फिर भी हमने एक कड़वा जो सही चीज़ है सिक्के हम बताए जाती है। हो सके तो हमने के दुख और परेशानी हो सकेला और हमारा आकलन गलत हो सकेला। तो हमने बहुत संख्या ही है, लेकिन ये जो सच है वो सच बात है कि हमने का समाज के, हमने का समाज कर आदमी मने बहुत ही कम आदमी मतलब ध्यान देवे ना, सोचा ना, विचारे ना। मतलब 60% से लेकर 65% तक जो आदमी मने हैं समाज के प्रति कुछ भी ना सोचा है ना, ना विचार कराए ना, ना कैसन करना चाहिए, करना नहीं चाहिए, कुछ भी मतलब नहीं। एकदम अपना अपना कमात हैं, खात हैं, अपना अपना परिवार के पोसत हैं, बस कमात है, कमात है, खात है, कमात है, खात है, घर दरवाजा इतने तक सीमित रहे ना, और उसके बाद में के कुछ भी मतलब नहीं है, दुनियादारी से मतलब नहीं है। तो 60-65% ऐसे हमने के आदमी मतलब जिंदगी जियत हैं, लेकिन समाज के महत्व को समझे के जरूरत है और समझाए के जरूरत है। आज हमने मन के सबके समझाए कर बहुत जरूरी है कि हमने जो आज देखा थी हर जगह पर मान सम्मान इज्जत कुछ भी नहीं हुआ था, तो इकर मतलब हम नहीं है ये। और हमने सोचिए कि हमने के समाज में इस प्रकार का होना चाहिए, ऐसा होना चाहिए, वैसा होना चाहिए, लेकिन कैसे होता? अरे दूसरा समाज का आदमी मन के देख, चाहे वो छोटका हो चाहे बड़का हो, सब आदमी अपने अपने समाज का अपन अपन समाज के प्रति गोखाए ना, विचार कराए ना, सोचाए ना और हरकत भी कराए ना। अब हमने ना सोचिए ना, विचार करिए। अभी बहुत सारे गांव घर में हमने उठका बैठकी करिए ला, लेकिन वो भी कुछ दिन चलेला फिर बंद हो जाएला, कुछ दिन चलेला फिर बंद हो जाएला। अरे दूसरा समाज का देख यार कि हमने दूसरा समाज के जो हम देखिए और विचार करिए कि उनका किस प्रकार के व्यवस्था अच्छा है और उनका कौन सा सिस्टम से, कौन सा नियम से उन्होंने चले ना कि उन वो उनका समाज में बहुत सारे दुख आवे, तकलीफ आवे, लड़ाई आवे, झगड़ा आवे, तमाम तमाम तरह कर समस्या वहाँ आवेला, लेकिन एक के तरह से चलते ही रहेला। उनका पूजा पाठ कभी छूटल नहीं और मेल मिला मेल प्रेम नहीं छूटल, हमेशा अच्छा से रखे। और हमनी के समाज में का सुनल है, का होलो जे कि 60 से 65% आदमी बिल्कुल भी ध्यान नहीं है समाज के प्रति, थोड़ा भी नहीं सोचेगा। तो लागेला कि हमनी के समाज के कहिया हमने आगे बढ़ावा और कैसे हमने आगे बढ़ावे। और 25% जो है वो आदमी मने अपने समाज का सरना धर्म कर छोड़ के दूसरा धर्म और दूसरे कर्म में ध्यान ज़्यादा देवाना, उन्हें ज़्यादा विश्वास करे और वही उनकर गुणगान कराना और वही उनके अच्छा कहना, वही मन के वही उनकर धर्म के अनुसार चलाना, वही उनकर धर्म के अनुसार विचार कराना और उसने वो उनकर जीवन चलत है और घर परिवार में वैसने माहौल बना है और वह उनके अच्छा लगेला। तो 25% आदमी अपना सरना धर्म जो है उके मतलब अच्छा ना कहेना, बहुत बढ़िया नहीं कहना और दूसरा धर्म के ही, दूसरे संस्कृति, दूसरे रीति रिवाज के ही बढ़िया कहना। और के कहत है? हमने आदमी कहत है। तो हम हमने आदमी से हम बोले चाहब कि देखे कर जरूरत है कि आज हमने अपने समाज के वैल्यू देवे पड़त, तबे हमनी का समाज आगे बढ़ी और हमनियों कर इज्जत बढ़ी, हमनियों कर मान हुई, हमनियों को सम्मान हुई और हमनी में भी एकता हुई, संगठन हुई। बहुत सारे कारण है जिकर कारण से हमने अच्छा नहीं हुए, चाहत नहीं हुए पारत है, लेकिन हम तो अभी प्रयास करे लागल हिए। देख, कुछ कुछ आदमी के अंदर में अभी जरूर सोच आवत है। बहुत आदमी अपने समाज के प्रति सोचत हैं, विचार करत है, हमारे से फोन मन में बात करे न और कहे न कि चल दादा, बढ़िया काम करत है। हम केकरो आलोचना नहीं करिए, केकरो शिकायत नहीं करिए और केकरो हम बुराई हम नहीं ढूंढियल, हम अच्छाई ढूंढियल से अच्छा अच्छा चीज़ के हम बताए कर प्रयास करत है। और 15% जे हमने सरना धर्म के बारे में सोचिएला, विचार करिए और थोड़ा बहुत उछल कूद करिएला। कभी होवेल, कभी नहीं होवेल, कभी होवेल, कभी नहीं होवेला। अब हमने जो 15% जो आदमी हमने उछल कूद करिएला, ई मन में भी आपस में तालमेल रखे, ई मन में भी आपस में मेल प्रेम नहीं है। इहो मन में आपस आपस में कि हम करत है से अच्छा है, वो कहा तो हम करत है वो अच्छा है। मतलब सब अपन अपन एक एक गो गुट तैयार करके चलत हैं। तो समाज के तो हमने के एक सूत्र में बांधे ले, एक जगह पर लाने ले, पहले तो हमने जितने भी जो आगे हमने काम करा थे या हमने श्रेष्ठ आदमी ही है, महान आदमी, हमने समाज के बीच में एक मान सम्मान, इज्जत की दृष्टि से छोटका बड़का सब कुछ देखा है ना, तो हमने के एक इस प्रकार का अभ्यास करे की जरूरत है। इस प्रकार का हमने के सोचे और विचार करे की जरूरत है ये कि हमने के देख के मने अपने आप सही होते जावे। तो हम काहे चाहे पूरा आदिवासी समाज से जो सरना धर्म मनन से मन के अपना सरना स्थान के ध्यान दो और सरना में आओ और आवल कर बाद में अपन अपन छुआ मन के भी लाओ। अरे, दूसरा को समाज कर देखे, जो बचपन से जो छोटे छोटे रहे न, से ही पर से अपन अपन छुआ मन के अपन धर्म के प्रति, अपने संस्कृति के प्रति एक सोच पैदा कराना, एक विचार पैदा कराना, एक उनके ऊपर ऊपर उनके भीतरे एक अपने अंदर से डाल देवाना कि तोर ई धर्म है को, तोर ई भगवान है को, तोर ई रीति रिवाज है को, तो के ई सब करना चाहिए। बचपन से उमन के सिखाए ना। और हमने क्या करिएला? हमने खुद भी नहीं सीखा लिए और दूसरा कोई जो सीखल है से हम बातों को नहीं चलिएला। तो बहुत सारे कमी है। तो हम चाहब कि हमनी के ई कमी के हमनी के दूर करे ले। सब आदमी के जो अभी 60 से 65% आदमी कुछ भी समाज के प्रति नहीं सोचा न विचारे ना, वो मन कर सोच में कैसे समाज के प्रति चिंतन घुसी, कैसे समाज से के अहमियत को जानने जाने, ऐसा हमने के एक माहौल तैयार करे जरूरत है। हम तो हमेशा यही चाहिए कि हमने की जरूरी है माहौल तैयार करना और माहौल तब तैयार हुई जब हमने सरना स्थान और जो धर्मेश है से के धर्मेश का शरण में होए के, सरना माए का शरण में होए के ही हमने अच्छा और एक सूत्र में बन सकेला। और नहीं तो का होतो, हमने एक जगह बावत भी है लेकिन एक जगह हमने कर दिल से मिलत न है। एक के भगवान की पूजा करत है, धर्मेश के पूजा करत है, सरना में पूजा करत है, लेकिन हमने कर पूजा पाठ करे कर जो तरीका है सिकरो में भिन्नता है। अरे, भिन्न तो होना ही होना हो कि को कुछ चढ़ाना हो, कि को कुछ चढ़ाना, तो भिन्नता तो होला, लेकिन एक दूसरे से कहते हैं कि वो सही नहीं है, वो सही नहीं है, वो सही नहीं। तो हम सारे आदिवासी मन के हम कहा थे, सबके कहे चाहिए कि अपना अपना जो एक दिमाग में बैठ गए है कि हमको इस तरह से ये सही है, ये सही है। धर्मेश के लिए कुछ भी चढ़ावा नहीं चाहिए। धर्मेश के लिए केवल केवल और प्रेम चाहिए। कैसनो पूजा पाठ करा, ठीक ना, अगर उसमें पूजा पूजा पाठ कर ले, आपका अच्छा है हुआ तो बढ़िया हो, तो बढ़िया बात है। केकरो से क्या रोका टोकी और अपना रास्ता और अपना करत है कि हम पूजा करते हैं वही सही हो, अगला कहते हैं हम पूजा कराते वही सही है। तो इस तरह से हमने के एक महान और विशाल और सुंदर समाज कर हमने निर्माण करेला हमके लचीला स्वभाव अपना के पड़ी और लचीला स्वभाव अपनाए के हमने आगे बढ़ा। तो बहुत जरूरी है ये हम जो कहा थे, इनके बात के अच्छा लगा था तो समाज में दिखाओ और समाज के आदमी मन के समझाओ और प्रचार करे के कोशिश करा। एखन हम काम करत हिय तो ई चीज़ के हम अपने लिए केवल नहीं करत हिय, अपने समाज कर कैसे आदमी के हित हुए और हमने कर समाज का आदमी मने कैसे सरना में आवे, यही उद्देश्य से बनाते। सिर्फ तुहनियों कर जिम्मेवारी बनत है कि तुमने देखा और आदमी के बतावा और प्रचार करा। प्रचार करबे तो हमनी कर समाज कर जो सरना स्थान है, सरना माँ है, धर्मेश है, आदि शक्ति मन का नाम लेते हुए हमने एक समाज में बढ़िया काम कर सकीला। तो चलो, हम इतना ही बोल के अपन बात के खत्म करत हिय। जय धर्मेश।